बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं डॉक्टर अख्तर नवाज़। आज की नशियत से मैं आपसे मिर्गी के बारे में चंद एक मालूमात तशख़ीस करूँगा। मिर्गी बरवक्त तशख़ीस और दुरुस्त इलाज से बच्चों में ये मर्ज़ ख़त्म किया जा सकता है। मिर्गी, जिसे तिब्बी इस्तिलाह में एपिलेप्सी कहा जाता है, एसाबी निज़ाम मुतासर करने वाला एक मूज़ी आर्ज़ा है जो दुनिया भर में आम है। अगरचे बाज़ केसेस में यह तकलीफ दे मर्ज़ खुद बहुत ख़त्म हो जाता है, लेकिन अक्सरियत ताउम्र इस बीमारी में मुब्तला रहती है। मिर्गी लाक होने में उम्र की कोई कैद नहीं। ताहम एक सर्वे के मुताबिक कसीर आमदनी वाले ममालिक में ये बीमारी मुअम्मर अफराद में आम है, जबकि तरक्की याफ्ता ममालिक में जिचकी की पेचीदगियों और नौज़ायदा बच्चों में इन्फेक्शन की वजह से बच्चे इससे ज़्यादा मुतासर होते हैं। बीमारी की यह शरह उम्र के साथ तब्दील होती दिखाई देती है। मतलब ये है कि बच्चों में इस मर्ज़ की शरह बुलंद पाई जाती है और नौजवानों में कम, जबकि 65 साल की उम्र के अफराद में शरह मज़ीद बढ़ जाती है। इस तरह के मरीजों की अक्सरियत सेहतयाब होकर आम अफराद की तरह अपनी ज़िंदगी गुजार सकती है, बशर्त ये कि मर्ज़ की दुरुस्त तशख़ीस हो जाए। वाज़ेह रहे, बरवक्त तशख़ीस और दुरुस्त इलाज की बदौलत बच्चों में ये मर्ज़ ख़त्म हो जाता है, जबकि 60 से 70% मरीज़ मिर्गी के दौरे ख़त्म करने वाली अद्वियात शुरू करते ही दौरों और झटकों से निजात पा लेते हैं। नीज़ बाकी मरीजों में ये बीमारी कभी घटती बढ़ती रहती है। बाज़ केसेस में दवा छोड़ने के बाद बतदरीज दौरे ख़त्म हो जाते हैं, मगर 30 से 40% मरीजों में दौरे ख़त्म नहीं होते, बल्कि मुख्तलिफ वक्फों से जारी रहते हैं और उनकी शिद्दत भी बढ़ जाती है। ये भी देखा गया है कि बाज़ मरीजों में दौरे ख़त्म हो जाते हैं, लेकिन कुछ अरसे बाद दोबारा ये सिलसिला शुरू हो जाता है। इसकी वजूह में गैर मौसर अद्वियात शुरू करने से कबल दौरों की ज़्यादती, EELG, इलेक्ट्रोइंसेफ्लोग्राफी में दौरों की निशानदेही, फैमिली हिस्ट्री में मिर्गी का मरीज़ और नफ्सियाती मसाइल शामिल हैं। इस मर्ज़ में यह भी देखा गया है कि आम तौर पर जिस वजह से मिर्गी लाक हुई हो, उसी वजह से मरीज़ लुकमा अजल बनते हैं। मगर 17% मरीज़ गैर मुतवक्को तौर पर भी इंतकाल कर जाते हैं। गैर मुतवक्को मौत से मुराद ये है कि ऐसी हलाकत जिसका कोई आइनी शाहिद न हो, न मरीज को कोई चोट लगी हो और न ही पानी में डूबने के शवाहिद मिले हों, दौरा पड़ने से या बगैर दौरे के मौत वाक़ई हुई हो और पोस्टमार्टम भी मौत का सबब बताने में नाकाम हो। वाज़ेह रहे, सालाना 1000 में से 10 मरीज गैर मुतवक्को मौत का शिकार हो जाते हैं। अगर दौरों पर कंट्रोल न हो तो गैर मुतवक्की अमरावात की शरह में इजाफा भी हो सकता है। इससे अंदाज़ा लगाया जा सकता है कि गैर मुतवक्को अमरात का मिर्गी के दौरों से किस कदर गहरा ताल्लुक है। इसके अलावा गैर मुतवक्की मौत के असबाब में पानी में डूबना, जल जाना, फेफड़ों में पानी चले जाना, नुमोनिया और खुदकुशी वगैरह भी शामिल हैं। मिर्गी लाक होने की मुतअद्दिद वजूहों का उम्र से गहरा ताल्लुक है। 70 से 90% मरीजों में मिर्गी का पहला दौरा 20 साल की उम्र से कबल पड़ता है। मिर्गी को 2 बुनियादी ग्रुप में तकसीम किया जाता है। एक ग्रुप प्राइमरी कहलाता है और दूसरा सेकेंडरी। प्राइमरी ग्रुप में शामिल मरीजों में दौरे का आगाज़ 5 से 20 साल की उम्र के दरमियान होता है, लेकिन बाज़ केसेस में ये दौरा 20 साल की उम्र के बाद भी पड़ सकता है। पहली मरतबा और 20 साल की उम्र के बाद पड़ने वाला दौरा सेकेंडरी कहलाता है, जिसकी कोई ना कोई वजह ज़रूर होती है। मसलन मौरूसियत, जिचकी के दौरान होने वाली पेचीदगी या दिमाग में चोट यानी बर्थ इंजरी, खून में शुगर की मिकदार कम या ज़्यादा, जिगर या गुर्दे फेल हो जाना, सर की चोट, दिमाग में रसौली, फालिज का हमला, दिमाग की जली पर वर्म इंसेफेलाइटिस, दिमाग में पीप पड़ जाना, दिमाग की टीबी वगैरह। इसके अलावा बाज़ अद्वियात भी मिर्गी का सबब बन जाती हैं, तो कभी नशावर अद्वियात तर्क करने पर भी दौरे पड़ सकते हैं। मिर्गी के दौरों की 2 अक़साम में, पहली अक़साम को तिब्बी इस्तिलाह में पार्शियल सीजर्स कहते हैं, जिसमें दौरा दिमाग के एक हिस्से तक महदूद रहता है, जबकि दूसरी किस्म को जनरलाइज सीजर्स कहते हैं। इसमें दौरा दिमाग के दोनों हिस्सों को मुतासर करता है। दौरे की शिद्दत बढ़ाने के मौजब बनने वाले अवामिल में नींद की कमी, जज्बाती तनाव और खिंचाव, जिस्मानी और दिमागी थकन, इन्फेक्शन और बुखार, अद्वियात की ज़्यादती और अल्कोहल का इस्तेमाल, बेतहाशा इस्तेमाल, तेज़ रोशनी और टेलीविज़न के इंतहाई नज़दीक बैठना शामिल है। मर्ज़ की तशख़ीस के लिए यह जानना ज़रूरी है कि मरीज़ को पड़ने वाला दौरा वाकई मिर्गी का था या नहीं। इस ज़मन में अहल खाना से मालूमात हासिल की जाती हैं, क्योंकि दौरा पड़ने से कबल और दौरान दौरा मरीज़ अपनी हालत से बेखबर होता है। ये जानना भी असद ज़रूरी है कि दौरे के दौरान ज़ुबान दांतों तले तो नहीं आई।
بول و براز تو خطا نہیں ہوئے اور نیچے گر جانے سے کوئی چوٹ تو نہیں لگی۔ اسی طرح بچوں میں بھی یہ جاننا ناگزیر ہے کہ آیا دورہ تیز بخار کی وجہ سے پڑا ہے یا مرگی سے۔ یاد رکھیے بخار کی حالت میں پڑنے والے دوروں کی وجہ ہیپر پیریکسیا ہوتی ہے، جبکہ مرگی کے دورے بغیر بخار کے بھی پڑ سکتے ہیں۔ عموماً فیبرائل کنولشن یعنی بخار کی حالت میں پڑنے والے دورے 6 ماہ سے 5 سال کی عمر تک پڑتے ہیں۔ نیز متاثرہ بچوں میں ہر 3 میں سے 1 بچے کو بعد ازاں بخار کی وجہ سے بھی دورے پڑتے ہیں۔ وہ کہ مرگی کی طرح بخار کے دورے زیادہ خطرناک ثابت نہیں ہوتے، لیکن پھر بھی 5% بچے بڑے ہو کر مرگی کا شکار ہو جاتے ہیں۔ بخار کے دورے ختم کرنے کے لیے معالج کے مشورے سے دوا دی جائے اور ٹھنڈے پانی کی پٹیاں رکھی جائیں۔ بعض معالجین دورہ پڑنے سے قبل بچوں میں احتیاطاً مقعد کے ذریعے جسم میں داخل کی جانے والی ایک خصوص دوا ڈازاپام تجویز کرتے ہیں، جبکہ بعض ماہرین اطفال بخار میں پڑنے والے معمولی دوروں میں مرگی ختم کرنے والی ادویات کے طویل عرصے تک استعمال کا مشورہ نہیں دیتے۔ اس کے علاوہ انفینٹائل اسپاسم دورے بچوں میں اچانک پڑتے ہیں اور ان کا دورانیہ مختصر بھی ہوتا ہے۔ ان دوروں میں بچوں کو کمر، ہاتھ، پاؤں اور گردن میں جھٹکے لگتے ہیں۔ اس طرح کے کیسز میں 20% بچے انتقال کر جاتے ہیں، جبکہ 75% بچوں میں سیکھنے اور بولنے کا عمل متاثر ہو جاتا ہے۔ نیز 50% سے زائد بچے عمر کے آئندہ حصوں میں جھٹکوں کا شکار رہتے ہیں۔ مرگی کے مرض کی تشخیص کے لیے EEG ٹیسٹ اہم گردانا جاتا ہے، کیونکہ اس ٹیسٹ کے ذریعے نہ صرف مرگی اور اس کی اقسام کی تشخیص ممکن ہے، بلکہ ٹیسٹ رپورٹ کی روشنی میں درست ادویات کی تجویز کی جاتی ہے۔ دماغ کا CT اسکین اور MRI تشخیص کے لیے تو مددگار ثابت نہیں ہوتا، البتہ ان کے ذریعے مرض لاحق ہونے کی اصل وجہ معلوم کی جا سکتی ہے، جیسا کہ بعض اوقات دماغ کی رسولی یا انفیکشن کے سبب بھی کوئی فرد مرگی کا شکار ہو جاتا ہے۔ یاد رکھیے 20 سال کی عمر کے بعد اگر کوئی فرد مرگی میں مبتلا ہو جائے اور سرطان کا بھی شبہ ہو تو پھر CT اسکین ناگزیر ہے۔ اس کے علاوہ مریضوں کے سینے کا ایکس رے بھی ضروری ہے، کیونکہ پھیپھڑے سرطان سے جلد متاثر ہو جاتے ہیں۔ اسی طرح PET اور SPECT ان مریضوں میں بھی ضروری ہے جن میں مرگی کی ادویات مؤثر ثابت نہ ہو رہی ہوں۔ گو کہ مرگی کے شدید نوعیت کے دوروں کا علاج مشکل ضرور ہے، لیکن اس ضمن میں بعض احتیاطی تدابیر کارگر ثابت ہوتی ہے، جیسا کہ مرگی کے مریض کو خطرے سے بچانے کے لیے آگ، پانی، مشینری اور فرنیچر وغیرہ سے دور رکھا جاتا ہے۔ دورہ ختم ہونے کے بعد مریض کو کروٹ کے بل لٹا دیا جائے اور یہ تسلی کر لی جائے کہ سانس کی نالی میں کچھ پھنسا تو نہیں ہے، اور دورے کی حالت میں مریض کے منہ میں کوئی چیز نہ ڈالی جائے۔ اگر دورے کا دورانیہ 5 منٹ سے زائد ہو جائے اور ہوش میں آنے سے قبل دوبارہ بے ہوشی طاری ہو جائے تو فوری طور پر مریض کو قریبی اسپتال لے جائیں تاکہ بروقت طبی امداد فراہم کی جا سکے۔ عام طور پر مریض دورے کے بعد 30 سے 60 منٹ تک نیم بے ہوشی کی حالت میں رہتا ہے اور اسے گھبراہٹ محسوس ہوتی ہے، لہذا اس دوران اسے اکیلا نہ چھوڑا جائے یہاں تک کہ وہ مکمل طور پر ہوش و حواس میں آ جائے۔ جب تک ادویات کے ذریعے علاج کا تعلق ہے تو بچوں میں دورے یا جھٹکے زیادہ عرصے تک برقرار نہیں رہتے، چونکہ بچوں کو تیز بخار کی وجہ سے بھی دورے پڑتے ہیں تو انہیں بخار کم کرنے والی ادویات دی جاتی ہیں۔ اس کے علاوہ کچھ عرصے تک تقریباً 6 ہفتے سے 6 ماہ تک دورہ کم کرنے والی ادویات بھی باقاعدگی سے استعمال کروائی جاتی ہیں۔ واضح رہے بڑوں میں مرگی کے دورے کم کرنے والی ادویات کم از کم 6 ماہ سے 2 سال تک تجویز کی جاتی ہیں۔ اگر ادویات ترک کرنے پر دوبارہ دورے پڑنے لگیں تو اس صورت میں بعض مریض کئی برس تک اور بعض عمر بھر ادویات استعمال کرتے رہتے ہیں۔ امید ہے ویڈیو پسند آئی ہوگی۔ اگر ویڈیو پسند آئی ہے تو چینل کو سبسکرائب، ویڈیو کو لائک اور دوستوں کے ساتھ شیئر